विश्वामित्र मुनि ज्ञानी विश्वामित्र मुनि ज्ञानी बसहि विपिन शुभ आश्रम जानी बसहि विपिन शुभ आश्रम जानी जहाँ जप यज्ञ जोग मुनि करहि जहाँ जप यज्ञ जोग मुनि करहि अति मारीच सुबाहु ही डरहि अति मारीच सुबाहु ही डरहि विश्वामित्र मुनि ज्ञानी बसहि विपिन शुभ आश्रम जानी बसहि विपिन शुभ आश्रम जानी बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। प्यारी साध संगत, विश्वामित्र महामुनि ज्ञानी बसहि विपिन शुभ आश्रम जानी। इन्हीं लाइनुनि खे खणी करे अॼु सत्संग जी शुरूआत था कयूं। तव्हां सभिनीनि जो स्वागत आहे। श्री रामचरितमानस उन खे आधार ठाहे करे पाण सत्संग करे रहिया आहियूं। विश्वामित्र मुनिअ जो प्रसंग हली रहियो आहे। विश्वामित्र मुनि उन लाइ आयो आहे महामुनि ज्ञानी। विश्वामित्र ज्ञानी भी हो ऐं सिर्फ मुनि न महामुनि हो। मुनि हूंदो आहे मननशील विचारशील। महामुनि अञा भी गहराईअ सां
मनन कंदो आहे। माण्हू सत्य ते हले, धर्म ते हले, पोइ उनखे संसार में माण्हुनि जूं चालाकियूं नज़र अचनि, इनखे चइबो आहे इहो मुनी आहे। मुनी जेको आहे सो मनन करे माण्हूअ जे भीतर वञी बि पहुची वेंदो आहे। आम माण्हू जेको मननशील न आहे उहो माण्हूअ खे कोन सुञाणे सघंदो आहे कि माण्हूअ जी आख़िर मंशा कहिड़ी आहे। मुनी जेको आहे झंगल में रहे थो, प्रकृतिअ में रहे थो, वो मनन करे चेक करे वठंदो आहे कि कोई माण्हू ॿाहिरां कीअं आहे ऐं अंदरां कहिड़ो आहे। समाज या समूह या भीड़ केॾां वञी रही आहे, छो वञी रही आहे, इन ते नज़र रखंदो आहे मुनी। हाणे कीअं पतो लॻाए वेंदो आहे मुनी? वो परिणाम ॾिसंदो आहे, वो रिजल्ट ॾिसंदो आहे। जीअं कल्ह रिजल्ट आयो परीक्षा परिणाम 10 जो ऐं 12 जो MP बोर्ड जो, त उन सां ख़बर पइजी वई कंहिं केतिरी पढ़ाई कई हुई, कंहिंखे छा लिखी आयो हो। त परिणाम सां पतो पइजी वेंदो आहे। कोई केॾो बि चए मां ज्ञानी, मां ध्यानी, मां धार्मिक, पर रिजल्ट ॿुधाए छॾींदो आहे। तहिड़ी तरह असांखे भीड़ त नज़र ईंदी ॿाहिरां कि ये दुनिया ॾाढी सुठी आहे, शालीन आहे, समझदार आहे, नैतिक आहे, निवड़त वारी आहे, धार्मिक बि आहे, सभु माण्हू। पर मुनी केवल हिते ई कोन बीह रहंदो ॿाहिरियों आचरण ॾिसी करे। कॾहिं के मुनीअ सां पालो पयव त प्लीज़ उनखे पंहिंजूं ॿाहिरियूं चेष्टाऊं ॾेखारे इम्प्रेस करण जी कोशिश न कजो। मुनी कोई संत न बि हुजे, मुनी हुजे, कोई सामान्य गृहस्थी भी थी सके तो, अगर मननशील आहे त। मुनी जेको आहे सो पहचाने वठंदो आहे आसुरी प्रवृत्ति ऐं दैवी प्रवृत्ति, अलग अलग करे वठंदो आहे, निर्धारित करे छॾींदो आहे कि माण्हू ॿाहिरां भली हीअं आहे पर अंदरां हीअं आहे। ऐं कोई माण्हू ॿाहिरां सुठो नथो नज़र अचे पर शायदि अंदरां सुठो हुजे, इहो बि मुनी ॾिसी वठंदो आहे। महामुनी उनखे चइजे मुंहिंजे हिसाब सां जेको ॾिसी त वठे कि हीअ माण्हू ॿाहिरां अहिड़ो आहे, अंदरां अहिड़ो आहे ऐं हुनजो परिणाम अहिड़ो आहे, पर इहो बि हुन परमात्मा जी इच्छा सां आहे। या बुराई भी या माण्हूअ जी चालाकी भी उन परमात्मा जी इच्छा जे बिना त नथी थी सघे। उनखे मां चवंदमि महामुनी। सिर्फ़ मनन कोन कयईं, अञा गहराईअ में हली वियो कि माण्हू चालाक थी वियो आहे, आसुरी प्रवृत्ति वधे थी, त भगवान छा पियो थो करे? त पोइ महामुनि इहो ई निर्णय कंदो कि इन में उनजी इच्छा आहे, शायदि इहो बि उनजो खेल आहे। त विश्वामित्र आहे महामुनि, आश्रम आहे उनजो, उन आश्रम में रहंदो आहे ऐं वो आश्रम ॾाढो सुंदर आहे। बस है विपिन शुभ आश्रम जानी। विपिन माना जंगल। ऋषियुनि जा मुनियुनि जा आश्रम जंगलनि में ही अधिकतर हूंदा हुआ। शहर में भी आश्रम हाणे आहिनि, पर आश्रम त प्रकृति जे विच में ही सुठो लॻंदो हो। वाल्मीकिअ जो आश्रम आयो आहे रामायण जी कथा में, भरद्वाज मुनिअ जो आश्रम
याज्ञवल्क जो आश्रम, कुंभज ऋषि जो आश्रम ऐं शबरीअ जो भी आश्रम। शबरी भली भीलणे हुई, भीलणी, पर उन जो भी आश्रम हो। उन जो गुरु मतंग ऋषि हो, उन जो आश्रम हो, उहो उनखे ॾेई वियो हो सार संभाल लहण जे लाइ। त रहंदी आश्रम में हुई, पर दासी थी करे कब्जो जमाए कोन वेही रही कि मां ई हाणे महंत आहियां, ईअं कोन कयो शबरीअ। त शबरीअ जो बि आश्रम आहे जिते राम वियो। मोरारी बापू चवंदो आहे आश्रम उन खे चइजे जंहिंमें 9 शयूं हुजनि, 9 ॻाल्हियूं जंहिंमें हुजनि सो आश्रम। पहिरियों, जितां असांखे आशीर्वाद मिले उहो आश्रम, जिते वञण सां बिना हुनजे नज़र न अचे, आशीर्वाद ॾींदे कोई नज़र न अचे, पर मिली वञे अदृश्य रूप सां। ऐं घुरूं बि न, असां चिल्लाए चिल्लाए करे घुरूं बि न, कंहिंखे ख़बर बि न पए कि असां को कुझु घुरी रहिया आहियूं, ऐं मिली वञे कुझु आशीर्वाद, उनखे चइजे आश्रम। ओशो चवंदो आहे कि असली जेका प्रार्थना आहे न उहा मौन हूंदी आहे। असली प्रार्थना भगवान जे तरफ़, असली जेका दाहां, असली पुकार जेका हूंदी आहे उहा शब्दनि में कोन हूंदी आहे। मौन, शब्द अची विया त प्रार्थना रही कान। छो त असां कहिड़ा अखर यूज़ कंदासीं, छा चवंदासीं, उहे असांजा ई अखर नंढा पइजी वेंदा। उहे असां ॿुधाइण लाइ उधारा अखर यूज़ कंदासीं। भई हीअं चइबो आहे भॻवान खे, हे दातार, हे भॻवान कृपा कर, ये ॿुधल ई अखर माण्हू यूज़ कंदो न। पर माण्हू कुझु न चए, अहोभाव सां भरियल हुजे, भॻवान सम्झी वेंदो कि हिन जे मन में छा आहे, कहिड़ो अहोभाव आहे। उहा पुकार पहुची वेंदी मौन, ऐं उतां रिटर्न बि अची वेंदो। त इनखे चइबो आशीर्वाद, मौन। आश्रम जो पहिरियों लक्षण, जितां असांखे आशीर्वाद मिले कंहिं बि रूप में। ॿियो, जिते असांखे आराम मिले। मोरारी बापू चयो आहे आराम, विश्राम, जिते वञण सां टिकाणो, जीअं चवंदा आहियूं, ही टिकाणो आहे, जिते असां वञूं ऐं असांखे थकावट न लॻे, असांखे बंधन न लॻे, बोझ न लॻे, असांखे आराम महसूस थिए, उहो आश्रम। जिते आगम हुजे, आगम माना वेद, आगम निगम पुराण, जिते शास्त्र पुराण हुजनि, उन्हनि जो अध्ययन हुजे, उहो आश्रम। जिते आरोग्यता हुजे, मतलब आरोग्यता, जिते वञण सां उतां जो वातावरण अहिड़ो हुजे जो असांजो अगरि मन उदास हुजे त सुठो थी वञे। शरीर ठीक न हुजे, जिते वञण सां धीरे धीरे असांजो पीड़ा दूर थी वञे, वातावरण अहिड़ो हुजे। ये हर कंहिंखे नसीब कोन थींदियूं अथव इहे शयूं, भली आश्रम में हुजनि, पर नसीब हर कंहिंखे न थींदियूं आहिनि। सभु कोन वठी वेंदा आहिनि इहे शयूं, हूंदे सूंदे बि, छो त ध्यानु किथे ॿिए हंधि हूंदो आहे, हूंदो ई कोन्हे ध्यानु, ईअं ई अची निंड करे हली वेंदा आहिनि ॾाढा माण्हू। न त ई शयूं हूंदियूं आहिनि आश्रम में। ॿियो, आधार, जिते असांखे आधार मिले, टेक, ओट, जिते वञण सां ईअं लॻे कि असां हाणे अनाथ कोन आहियूं, असां अकेला कोन आहियूं, बल्कि संसार में असां अकेला आहियूं।
केॾा बि दोस्त हुजनि, यार हुजनि, संबंधी हुजनि, सभु स्वार्थ सां ई जुड़ियल आहिनि। कंहिं न कंहिं स्वार्थ सां ई कनेक्शन हूंदो आहे। गुरुअ जो दर केवल हूंदो आहे, भगवान जो दर, जिते कोई स्वार्थ कोन हूंदो आहे, सपोर्ट पूरो हूंदो आहे, आधार पूरो हूंदो आहे। उनखे चइबो आहे आश्रम, जिते आधार हुजे ऐं आश्वासन बि हुजे, जिते वञी करे माण्हू पंहिंजो दुख थोड़ो ॿुधाए, थोड़ो रोए, त उनखे आश्वासन बि मिले, उनखे थोड़ो आथत मिले। ॿियो छा आहे? ॿियो छा? का बीमारी हुजे, को रोग हुजे, माण्हू आश्रम में वञे, संत खे ॿुधाए। संत कोई हू त कंदो कोन चमत्कार, संत आश्वासन ॾींदो उनखे, ऐं संत जो आश्वासन मिठो लॻंदो आहे। संत जेको निस्वार्थ आहे, जेको भगवान जे हुन में डूबियल आहे, प्रेम में, जेको पाण चवंदो आहे कि मूं में का शक्ति कान्हे, अहिड़ो संत असांजे दुख में दुखी थी करे थोड़ो आथत ॾे, त उहो प्रेम सां भरियल आथत शीतलता पहुचाईंदो आहे। त आश्रम उहो जिते आश्वासन बि मिले, ॿियो जिते आनंद मिले। आश्रम आनंद तव्हां सुख खे न समझिजो, आनंद कुछ न मिलण खे चइबो अथव, कुछ न मिलण खे। माण्हू त कंहिंखे बि आनंद चई ॾींदा, आज आनंद आ गया, वो गुरु ने कैसी कृपा करी, हम इतना नाचे और गाया भी हमने, और फिर प्रसाद में वो पैकेट दिए सबको, आज आनंद आ गया। न न, कुछ न मिलेव, न पैकेट मिलेव, न नचण मिलेव, न भजन ॻाइण जो मौक़ो मिलेव, न कोई तव्हांखे निहारे ई। पोइ तव्हांखे सुठो लॻे कुछ, त उनखे चइबो आहे आनंद। ख़ाली अवस्था में, जंहिंमें कोई हाणे हू मल विक्षेप आवरण न आहे, शून्य अवस्था आहे, इनखे चइबो आहे आनंद। आश्रम में मिलंदो आहे आनंद, आकर्षण। असांखे जिते लॻे कि हीअ जॻह कुछ अलॻि आहे, ॿियनि जॻहियुनि खां, एरिया खां कुछ अलॻि आहे हीअ स्थान, उनखे चइबो आश्रम। ऐं जिते थिए आविष्कार, कुछ खोज, वीचारनि जी खोज, कोई नओ वीचार, कोई नओ थॉट, का नई ॻाल्हि असांखे मिले, खोज बि न करे, उनखे चइबो आहे आश्रम। त हाणे पंहिंजे हिन दरबार खे, आश्रम खे घणा नंबर मिलण खपनि, उहो तव्हां ख़ुदि निर्णय कजो। बाक़ी मुरारी बापू त चयो आहे आश्रम में ही ॻाल्हियूं हुजनि। असां ताईं अञा आश्रम कोन लिखंदा आहियूं, छो त आश्रम जूं ॻाल्हियूं जेके पूरियूं शर्तूं आहिनि, उहे असां अञा किथे पिया था निभायूं। ईअं थोरी चई दरबार लिखंदा आहियूं, भाई दरबार आहे, गंगा धाम दरबार, जिते सत्संग थींदो आहे, ऐं जिते दरबार खुलंदी आहे त अचो, मथो टेकियो, वियो, ध्यान कयो। सभु पर्व त्योहार मनाया वेंदा आहिनि। रहण जी व्यवस्था कान अथव, हा ईअं ई रहो, तव्हांजो स्वागत आहे, तव्हां अचो रहो, पर बाक़ी हीअं कान्हे कि जीअं रूम हुजनि हेठि मथे उन खां 3 माड़ ते। हा बाक़ी ही ॻाल्हियूं कुझु ॻोल्हिजो, मिलनव त आहिनि त सही, सभई आहिनि। 9 मां 9 तव्हां छा था चओ? 10 वरी कीअं थींदा आहिनि वैसा? हा, त जॾहिं तव्हां चओ था असांखे ही शयूं हिते मिलनि थियूं, तॾहिं बि तव्हां क़दुरु किथे कंदा आहियो?
अगरि इहे शयूं आहिनि या त तव्हां ग्रहण कोन कंदा आहियो, महसूस कोन कंदा आहियो। महसूस कयो न त तव्हांखे क़दुरु थियण लॻेव कि हिन सॼे संसार में का ढंग जी शइ आहे त हीअ गंगाधाम दरबार, जिते असांखे ही शयूं मिलनि थियूं फ्रीअ में। कुझु ॾींदा आहियो छा ॼण फ्रीअ में? बल्कि कॾहिं कॾहिं बुराई करे ईंदा हूंदा, उहा बुराई न कि अरे यार अॼु जलेबियुनि जे लाइ हीअं ॻाल्हायईं, अॼु हीअं चयईं, अॼु हू कयईं। कॾहिं कॾहिं ग़लती थी वेंदी आहे व्यास गद्दीअ तां। हिकु माईअ चयईं तव्हां चयव पिछले सत्संग में कि शकुंतला जी शादी थी भरत सां, ऐं वरी उन्हनि जो पुटु बि थियो भरत। आंटीअ ॿुधाई त हा भाई ग़लती थी वई, शकुंतला जी शादी थी दुष्यंत सां। हा त मां इन करे इन में ग़लती करे वेंदो आहियां। मूंखे लॻंदो आहे ख़बर आहे सभिनीनि खे, ख़बर ई आहिनि इहे ॻाल्हियूं, त जल्दी जल्दी हलंदो आहियां। पर ओॾीमहिल ई पुछंदा कयो कि भरत जो पुटु भरत कीअं न? अच्छा हीअ आहे त सुठो आहे न, प्रश्न त पुछण ई खपे। पुछे ई न हिन, ॿिए त वरी ॿाहिरि ॿुधाईंदा आहिनि हिनखे एतिरी ख़बर कान्हे। अरे जेतिरी जेका ॻाल्हि तव्हांखे लॻे थी कि सही न आहे उहा छॾे वेंदा कयो, पर जेका तव्हांखे लॻे कुझु नओं, कुझु त मिले थो असांखे हिते, आनंद थो मिले, आराम थो मिले, थोरो आश्वासन ऐं जेको बि आहे आकर्षण वग़ैरह, त उहो ई खणी वञो। इहा आस्थान जी महिमा त आहे। ॾिसो तेसि ताईं तव्हांखे महसूस कोन थींदो जेसि ताईं तव्हां ग़रीबीअ में जीअंदा हूंदा। सही थो ॿुधायांव, जेसि ताईं तव्हां ग़रीबीअ में ई अञा आहियो न, ग़रीबी कहिड़ी? वीचारनि जी ग़रीबी, चिंतन जी ग़रीबी, धन जी ग़रीबी, भाव जी ग़रीबी, ज्ञान जी ग़रीबी, वाणीअ जी ग़रीबी। जेसि ताईं इहे ग़रीबी में जियो पिया था ऐं अमीरनि खे ॾिसी करे रीस पिया था कयो, तेसि ताईं तव्हांखे ही शयूं, नव शयूं महसूस कोन थींदियूं। या त वञो अमीर थी वञो पहिरीं, हर प्रकार सां संपन्न थी वञो, पोइ तव्हांखे ही शयूं जॾहिं पतो पवंदो कि ही शयूं पैसनि सां कोन मिलंदियूं आहिनि, पोइ तव्हां ईंदा कि ही शयूं पैसनि सां नथियूं मिलनि, त तव्हांखे क़दुरु थींदी। आराम, आगम, आशीर्वाद, आरोग्य, आधार, आश्वासन, आनंद, इहे सभु असांखे जिते मिलनि, असांजे लाइ उहो ई आश्रम। त हीअ असांजे लाइ आश्रम आहे, असांजे लाइ त आहे, कंहिं बि रूप में आहे, नंढे रूप में चओ या सूक्ष्म रूप में या कंहिं बि ॿाराणे रूप में, पर आहे। श्रद्धा सा प्यारा ॾिस तूं शीश निवाए, श्रद्धा सा प्यारा ॾिस तूं शीश निवाए, दुखड़ा लाहींदड़ ही द्वार आहे, दुखड़ा लाहींदड़ ही द्वार आहे। वह सतगुर जी दरबार थे बेड़ो सब जो पार, थे बेड़ो सब जो पार। वह सतगुर जी दरबार, वह सतगुर जी दरबार थे बेड़ो सब जो पार, थे बेड़ो सब जो पार। वह सतगुर जी दरबार।
स्वर्ग जो द्वारो गंगा किनारो मूलाए आहे अद्यूं गुरुव जो द्वारो स्वर्ग जो द्वारो गंगा किनारो मूलाए आहे अद्यूं गुरुव जो द्वारो भाग निशानी मुझी जिंदगानी प्राण प्यारो मुझो सहाजो सहारो भाग निशानी मुझी जिंदगानी प्राण प्यारो मुझो सहाजो सहारो वठा जन्म सर त्यों सवे सवे भेरा मिलन शाल मूंखे घुरन जाही डेरा मिलन शाल मूंखे ही घुरन जा डेरा वाह सतगुर जी दरबार सतगुर जी दरबार त जिते भी ये शयूं नजर अचनि वो आश्रम त विश्वामित्र महामुनि ज्ञानी विश्वामित्र ज्ञानी भी हो महामुनि भी हो ऐं हिकु सुठो आश्रम भी हो उनजो बक्सर जिले में बिहार में उते रहंदो हो पर उनखे राक्षस सताईंदा हुआ रावण जा ई फैलियल जेके हुआ त इन एरिया में जिनजी ड्यूटी हुई रावण जे तरफ़ां उहे हुआ मारीच ऐं सुबाहु उन्हनि जी वरी सेना राक्षसनि जी सॼी उहे टुकड़ी सैनिकनि जी असुर सभु दुष्ट उहे छा कंदा हुआ ऋषि मुनिनि जा यज्ञ अची भंग कंदा हुआ तहस नहस जिते यज्ञ ॾिसनि ख़ासकर विश्वामित्र वटि जीअं ई यज्ञ जो धुओं निकिरे ही परियां खां ई ॾिसी वठंदा हुआ ऐं उॾामी करे अची वेंदा हुआ उन यज्ञ में मांस रक्त हड्डियूं इहे विझी करे अपवित्र कंदा हुआ हाणे ऋषि ओॾी महिल क्रोध करे नथो सघे विश्वामित्र पहिरीं राजा रही चुको आहे क्षत्रिय यज्ञ में वेहबो आहे सत्संग में वेहबो आहे पोइ क्रोध न कबो आहे त ऋषि बचंदो हो क्रोध करण खां ॿियो सोचींदो हो कि हिननि खे मां सराप ॾियां न पर सराप मिलियो अथनि तॾहिं त राक्षस थिया आहिनि इहे हाणे इन खां अञा छा करंदा इहे भई जेके असुर आहिनि दुष्ट आहिनि उन्हनि वटि आहे छा विञाइण जे लाइ इहा ॻाल्हि बि मूंखे देरि सां सम्झ में आई कि अगरि असां वटि कुझु आहे सत्संग आहे कथा आहे ऐं कोई यज्ञ असांजे हिन कथा रूपी यज्ञ खे डिस्टर्ब करे थो त असां बि कयूंसि हुनजो यज्ञ डिस्टर्ब त पोइ सम्झ में आयो उन वटि आहे छा उन्हनि वटि कुझु विञाइण लाइ आहे कोन तॾहिं त हू कनि था छो त कान्हे उन्हनि वटि त तव्हांजे जीवन में कोई असुर हुजे दुष्ट हुजे परेशान करण वारो त पहिरीं ॾिसजो हिन वटि कुझु आहे साईं विञाइण लाइ या उन में मुंहिंजो ई नुक़सानु थियणो आहे ऋषि सोचे शाप मिलियो अथनि तॾहिं नरक मां त आया आहिनि इहे नरक मां थी आया आहिनि इन्हनि खे छा असरु कंदो श्राप अञा छा ठाहिया आहिनि इन्हनि खां पोइ पाण मुंहिंजो तपोबल नाश थी वेंदो त परेशान रहंदो हो ऋषि
जह जप यज्ञ जोग मुनि करही, अति मारीच सुबाहु ही डरही। त ही हिम्मत न करे सघंदा हुआ कि असां कोई यज्ञ कयूं ढंग सां। कॾहिं हिम्मत कंदा हुआ कि भाई हाणे लॻे थो दूर दूर ताईं नज़र नथा अचनि इहे राक्षस, यज्ञ शुरू कनि त ॾाढो डिॼी डिॼी करे डप में जीअंदा हुआ कि छो त हू अची करे कॾहिं कॾहिं ऋषियुनि खे मारे हली वेंदा हुआ, ऋषियुनि खे बि मारे करे कि हिन जो यज्ञ न थियणु खपे। देखत यज्ञ निसाचर धावही, करही उपद्रव मुनि दुख पावही। उपद्रवी थींदा आहिनि न, दंगा फसाद करण वारा हींअर बि आहिनि देश में। उन्हनि जो कमु इहो ई हूंदो आहे, उहे बेरोज़गार हूंदा आहिनि, उन्हनि वटि कुझु हूंदो कोन्हे त ॿिए जो नष्ट कंदा आहिनि, ॿिए जी संपत्ति। पोइ असांजे देश में हिकु अहिड़ो मुख्यमंत्री आहे यूपीअ में, जेको हिकु संत आहे, उन हिकु नओं तरीक़ो कढियईं कि जेको दंगा फसाद करे, उपद्रव करे, जेतिरो नुक़सान करे उन खां वसूल कयो, उन जो पतो लॻायो, उन जी संपत्ति ॻोल्हियो, उहा नीलाम कयो। जेतिरो हिन जे पीउ जी संपत्ति कोन हुई जो जलाए हली वियो, उन खां पोइ यूपीअ में कोई दंगो कोन थियो अथव। हुन त फोटू लॻाए छॾी सार्वजनिक। त तव्हां सोचो, जेका ॻाल्हि 70-75 साले में कंहिं राजा शासक जे दिमाग़ में कोन आई, हिकिड़े संत जे दिमाग़ में कीअं आइडिया अची वई? छो त संत महामुनि थींदो आहे, हू मथां मथां कोन सोचींदो आहे, हू सभु वीचार कंदो आहे ऐं हुनखे पंहिंजे लाइ कुझु कोन करणो हूंदो आहे, हू निस्वार्थी हूंदो आहे, उहो ई कुझु करे सघे थो। त उहे उपद्रव कंदा हुआ, करही उपद्रव मुनि दुख पावही, मुनि दुख पाईंदा हुआ, परेशान थींदा हुआ। त गाधी तनय मन चिंता व्यापी, विश्वामित्र राजा गाधीअ जो पुटु, उनखे चिंता थी। ॾिसो, महामुनि हो तेसिताईं चिंता कान हुई, पर अॼु चिंता थी आहे त तुलसीदास लिखे थो गाधी तनय, हिन में क्षत्रिय वारो रूप प्रगट पियो थो थिए, क्षत्रिय रूप। चिंता उहो ई कंदो आहे जेको अञा मननशील न आहे। पोइ वरी ही वीचार करण लॻो, चिंता खे दूर करणो हुजे न त मनन कयो, चिंतन कयो। चिंता सां हल कोन निकिरंदो, चिंतन सां हल निकिरी वेंदो। काई बि समस्या चिंतन में बि इहो बि अची वियो कि अहिड़ो केरु आहे जंहिंखे असां इहा समस्या ॿुधायूं। इहो बि चिंतन जो ई हिसो आहे। केरु दूर करे सघे थो, छा थी सघे थो, इहे उपद्रवी कीअं नष्ट थियनि। त चिंतन करण लॻो, वापसि ऋषि मुनि रूप में अची वियो, वीचार कई। तब मुनि मर मन कीन वीचारा, हरि बिन मरहिन निश्चर पापी। ही जेके निशाचर आहिनि, पापी आहिनि, ही मरंदा त भॻवान जे ई हथां, ॿियो कोई हिननि खे नथो मारे सघे, सेना बि नथी हिननि खे मारे सघे, सिर्फ़ु भॻवान हिननि खे मारे सघे थो। मन में सोचे थो विश्वामित्र, तब मुनिवर मन कीन विचारा, प्रभु अवतरे हूं हरन मही भारा। कि भगवान जन्म वठी त चुको आहे, अवतार वठी चुको आहे, हिन धरतीअ जो भार हल्को करण लाइ, दुष्टन खे मारण लाइ। त ध्यानु लॻायो विश्वामित्र कि किथे पहुतो भगवान। ध्यानु लॻाए ॾिठई कि शिक्षा पूरी थी वई आहे, अस्त्र शस्त्र विद्या बि सिखी वियो आहे, ऐं हाणे शिकार बि कंदो आहे राम ऐं उनजा भावर। त सोचे इहो सही समय आहे, मां वञा, इन ई बहाने दर्शन बि थी वेंदो भगवान जो। मां दशरथ खां राम ऐं लक्ष्मण खे वठी अचां, उहे मुंहिंजे यज्ञ जी रक्षा कनि।
एहू मिस देखूं पद जाई। एहू मिस माना इन ही बहाने। बहाने जी जरूरत छो पई विश्वामित्र खे? हुअं ई न पियो वञी सघे या दर्शन करण? दरअसल राम जी नर लीला हली रही आहे, हू को मनुष्य रूप में आहे, तो हुन जी लीला में विघ्न न पए इहा ख़बर आहे हिन मुनीअ खे। इहो न लॻणु खपे कि राम को विशेष आहे, कोई अवतार आहे, त कोई बहानो मिले, कोई मौक़ो मिले त मां वञी करे दर्शन करे अचां। कॾहिं कंहिं जे दर्शन जी चाहना हुजे त असां बहानो ॻोल्हींदा आहियूं। कोई बहानो मिली वञे त उहो बहानो रखी दर्शन करे वठां या मिली वठां, मुलाक़ात करे वठां। त विश्वामित्र बहानो तो ॻोल्हे कि मिली वियो बहानो। असली मक़सद त दर्शन करण ई आहे। पोइ चइबो हुनखे कि यज्ञ जी रक्षा कयो। एहू मिस देखूं पद जाई, कर बिनती आनो दो भाई। इस बहाने जाऊंगा आंसू बहाने के लिए। इस बहाने जाऊंगा आंसू बहाने के लिए। प्रभु की दी हुई जिंदगी प्रभु को पाने के लिए। प्रभु की दी हुई जिंदगी प्रभु को पाने के लिए। जा कहूँगा आपने घर में मुझे बुला लिया। घर में मुझे बुला लिया, किंतु आया घर से तुम्हें वन में बुलाने के लिए। किंतु आया घर से तुम्हें वन में बुलाने के लिए। इस बहाने जाऊंगा आंसू बहाने के लिए। इस बहाने जाऊंगा आंसू बहाने के लिए। आंसू बहाने के लिए, छो तो महामुनि रोए त कंहिंजे अॻियां रोए। आश्रम में त आहिनि हुन जा ई शिष्य, ही रोए त निर्बल थी रोए त मैसेज सुठो न वेंदो ऐं ॿियनि जी हिमत हारजी वेंदी, ॿियनि शिष्यनि जी। त चए थो मां हुन जे अॻियां वञी रोअंदुमि जंहिंजो ही जीवन आहे, जंहिंखे पाइण जे लाइ जंगल में रहूं पिया था पर उहो शहर में वेठो आहे। जंहिंखे पाइण जे लाइ शहर छॾे जंगल में आयासीं, उहो हींअर शहर में आहे। त वञांसि शहर मां वरी जंगल में वठी अचांसि कि असांखे त हिते शांतीअ सां रहण ॾे, तोखे पाइण लाइ हिते वेठा आहियूं। शहर वारनि खां बची करे त हिते वरी हिननि सां पालो पइजी वियो आहे, असुरनि सां, दुष्टनि सां। त ऋषि विश्वामित्र हलियो। ज्ञान विराग सकल गुण आइना, सो प्रभु में देखब भर नयना। चए तो जेको भगवान ज्ञान सां भरियल आहे, वैराग सां भरियल आहे, सभु गुणनि सां भरियल आहे, अहिड़े भगवान खे मां ॾिसंदमि, दर्शन कंदमि। देखब भर नयना। बहु विधि करत मनोरथ, जात लाग नहीं बार। कर्म जन सरऊ जल, गए भूप दरबार, गए भूप दरबार। ऋषि विश्वामित्र पंध ही पंध हलियो।
अयोध्या ॾे। 64 कोह परे आ उन जो आश्रम अयोध्या खां। त लॻभॻि 4 ॾींहं लॻा उनखे अयोध्या पहुचण में। पोइ जॾहिं पहुतो न त सरयू नदी मिली उनखे। सरयू नदीअ में ऋषिअ सनानु कयो। पहिरीं सनानु कयईं ताकी राजा वटि वञी मां बोझ न थियां। ईअं न चवांसि कि पहिरीं मुंहिंजो सामान रखो, मूंखे रूम ॾियो, मुंहिंजी व्यवस्था कयो, मां सनानु पाणी कयां। इहा बि हिकु समझदारी आहे कि कंहिं वटि वञूं त जेतिरो थी सघे तयार थी करे वञूं, बोझ न थियूं। त बहुविध करत मनोरथ जात लग नहीं बार कर मज्जन सरऊ जल। उन सरयू नदीअ में सनानु कयो। तंहिंखां पोइ सनानु पाणी करे ऐं आयो राजा जे द्वार ते, जिते द्वारपाल बीठा हुआ। इहो सिस्टम हो कि राजा जा द्वारपाल हूंदा हुआ ॿाहिरि। ऐं हूअं बि वैसे बि थोरो हिकु इहो हू आहे मैनर्स कि असां कंहिंजे घर वञूं, अगरि उते इहो सिस्टम आहे त असां उनखे ॿुधायूं कि मां हुन सां मिलण लाइ आयो आहियां, मुंहिंजो न्यापो ॾीस वञे। इन में बुरो न मञणु खपे। इहा उन जो सिस्टम आहे। उहो संत थी सघे थो, कोई संत या कोई प्रतिष्ठित माण्हू। अॻे फ़ोनूं त हूंदियूं कोन हुयूं जो फ़ोन करे छॾियूं। त असां विया आहियूं अगरि कंहिं वटि त जेको बि मिले उनखे चऊं मां आयो आहियां, मुंहिंजो नालो हे आहे, तव्हां ॿुधायोसि अंदरि वञी। त ॿुधाइण खुदि ई ॿुधाइणु खपे बिना उनजे पुछी। अगरि अंजान आहे त, अगरि पहिरियों दफ़ो किथे वञूं था त पुराणो परिचित त संत वटि ईअं ई हली वेंदो न। आंटी आई आहे। नंढड़े हूंदे आरियूं चवंदो ख़ुशि थी करे नची करे आंटी आई आहे। त अहिड़ा त संत वटि ईंदा वेंदा ई रहंदा आहिनि। पर जे कोई नओं माण्हू कॾहिं कंहिं संत वटि वञे त थोरो परिचय ॾे पंहिंजो। त ही त विश्वामित्र आहे, तॾहिं बि हिन जो पालन करे थो। द्वारपालन बि हालांकि दंडवत कई, द्वारपालन बि प्रणाम कयो ऐं ऋषिअ जीअं हुननि खे चयो कि वञो ॿुधायो, त हुननि जीअं वञी राजा खे ॿुधायो। राजा त हिकदमि उथी खड़ो थियो, पंहिंजे गुरु वशिष्ठ खे चई साईं तव्हां बि हलो, छो त तव्हांजी जात हिक ई आहे। हुन चयसि जात हिक ई आहे पर असां पुराणा हू आहियूं, त ॿिए बि ऋषि वठी हलो भला। राजा संतन खे वठी करे आयो। मुनि आगमन सुना जब राजा, मिलन गयो ले विप्र समाजा। कर दंडवत मुनि सन्मानी, निज आसन बैठारे हूं आनी। विश्वामित्र जे चरणनि ते किरी राजा वठी आयो अंदर महल में ऐं पंहिंजे निज सिंहासन ते विहारियो हुन ऋषिअ खे। चरण पखार कीन अति पूजा। चरण पखारिया माना चरण धोता ऐं पूजा कई। अलॻि अलॻि प्रकार सां थींदी आहे, अलॻि जीअं श्रद्धा हुजे। ऐं चए थो मौसम आज धन्य नहीं दूजा। राजा दशरथ चए थो मूं जहिड़ो कोई धन्य कान्हे, वॾभागी कान्हे। छो त तव्हां मुनि केॾा वेंदा ई कोन आहियो, तव्हां पंहिंजे आश्रम में हूंदा आहियो, तव्हां मूं वटि आया आहियो। मूं जहिड़ो कोई धन्य भागी कान्हे। धन्य भागी तॾहिं सम्झिजो कि कॾहिं तव्हां वटि कोई संत अहिड़ो अचे जेको वेंदो ई न हुजे ऐं तव्हां वटि आयो हुजे। बाक़ी ईअं न कि कोई फेमस माण्हू अची वञे कि ही ॾाढो फेमस आहे, हिनखे ॾाढा माण्हू सुञाणनि, कार में ईंदो आहे, कार में वेंदो आहे, न, उनखे धन्यता न सम्झिजो। पैसे खे साइड करे ई सोचजो। विश्वामित्र त पंधु आयो आहे ऐं अकेलो आयो आहे। अहिड़े जी अचण धन्यता आहे गृहस्थीअ जे लाइ। उन्हनि जा कुल ई कारज रास, उन्हनि घर आनंद वारा मास।
पर अचो ही हिकु ॻायूं। महर करे अज सतगुर आया, महर करे अज सतगुर आया। रग रग मुझी पैठरी खुश खुश आया, गाया वजाया खुश खुश आया, गाया वजाया। पाण हली महर करे अज सतगुर आया, महर करे अज सतगुर आया। रग रग मुझी पैठरी खुश खुश आया, गाया वजाया खुश खुश आया, गाया वजाया। आया मूं वट पाण हली महर करे अज। खैर वाटू हींअर न सिक जा सगड़ा बुधाऊं दर्दी पुकारूं, आया हूँ महर करे। सिक जा सगड़ा बुधाऊं दर्दी पुकारूं, आया हूँ महर करे। दर्शन करे खुलासा पूरी थी आशा, दिलड़ी ठरी पैठरे हो। ॾिसी उन्हनि जो नूर नूरानी, ॾिसी उन्हनि जो नूर नूरानी। रग रग मुंहिंजी पैठरी महर करे अज। प्यासा दर्शन जी खातिर, तन मुंहिंजो तिन खे पियो तागे हो। नेण मुंहिंजा प्यासा दर्शन जे खातिर, तन मुंहिंजो तिन खे पियो तागे। माफ़ करे मुंहिंजा ॾोह ॾिंगायूं, आया जग सारो ओरांगे हो। सालन खां पोइ आया दिहाड़ा, सालन खां पोइ आया दिहाड़ा। आई ख़ुशीअ जी हीअ घड़ी महर करे अज। सतगुर आया महर करे अज, सतगुर आया। रग रग मुंहिंजी पैठरी महर करे अज। राजा प्रसन्न थी करे पंहिंजा भागनि जी सराहना तो करे, मुंहिंजा धन भाग हे ऋषिवर। पोइ ऋषिअ सनान त कयो हो नर्मदा इन में सरयू में, पर भोजन कोन कयो हुई। त राजा विविध भांति भोजन करवाया। विविध भांति माना अनेक आइटम रखिया विया, भाॼियूं ऐं फुल्को जेको बि। माना वर्णन अचे थो कि संत खे असां रोटी सुठी खाराए सघूं था। नोट कंदा वञिजो। ॾिसो, विविध भांति भोजन करवावा, पर
ॿी ॻाल्हि बि ॿुधी वठो। मुनि बर हृदय हर्ष अति पावा। ऋषि ख़ुशि त थियो भोजन खाई करे, पर भोजन जी तारीफ़ कोन कयईं। इहो बि सम्झी वठो, ऋषि मुनि संत कॾहिं बि तव्हांजे भोजन जी तारीफ़ कोन कंदो। उहो निषेध बि आहे शास्त्रनि जे अनुसार, सुठो नथो लॻे। ऐं संत जी एॾी आसक्ति बि कोन हूंदी आहे कि तव्हांजी भोजन जी तारीफ़ करे। हा, उहो खाईंदो प्रेम सां, प्रसन्नता सां, भाव भोजन कर अमृत पाया। जेॾी महिल सुठो भोजन कंदो संत, त उन भोजन खे ब्रह्म सां जोड़े छॾींदो। उन लाइ अन्न बि ब्रह्म आहे। हू ओॾी महिल भॻवान खे यादि कंदो, तव्हांखे न। हू भोजन खाईंदो ऐं प्रसन्न बि थींदो, भॻवान जा गुण ॻाईंदो, उनखे महसूस कंदो। तव्हांजे लाइ एतिरो ई काफ़ी आहे। मतां कॾहिं चओ कि मां संत खे रोटी खाराई ऐं वरी पुछोसि कीअं ठही हुई भाॼी, कीअं हुई कोकी चहरी, न पुछजोसि। संत ॿुधाईंदो, चवंदो हा बढ़िया बढ़िया, छो त हुन वीचारे खे चवणो ई आहे, हाणे पुछो जो अथवसि। पर न पुछजो, उन जी खंड न कयो, उन जी वृत्ति न टोड़ियो। हुन खाधई न, बसि न, सुठी न बि हूंदी त बि हू त खाई त वियो न। त हिकु इहो आहे कि निषेध, संत खे भोजन जी तारीफ़ न करणु खपे, इन्हनि स्वादनि जी। इन जो मतिलबु हुन लाइ ब्रह्म रस कान्हे, ही रस आहे भोजन। हू तारीफ़ कंदो परमात्मा जी। त ऋषिअ भोजन त खाधो सुठो, विविध भांति भोजन करवावा, मुनि बर हृदय हर्ष अति पावा, पर तारीफ़ कोन कई, जिक्र कोन कयो। हा, पंहिंजे घोट खां भली पुछंदा कयो, साईं कीअं ठही आहे भाॼी, सुठी ठही। हिकु माईअ पंहिंजे घोट खे रोटी परोसे ऐं कुझु कोन पुछियईं। घोट चयसि थो, घोट खे उन जे दोस्त सलाह ॾिनी हुई कि भाभी जॾहिं बि रोटी ठाहे त तारीफ़ कंदो कर, त अञा तोखे अञा आदर मिलंदई। त उहो भाई चयसि थो, अॼु छा त तो रोटी ठाही अथई, गजब। त ज़ाल गुस्से में चयसि थी, मां हमेशह सोचींदी हुअसि कि तोखे मुंहिंजे हथ जी रोटी वणे कान थी, कॾहिं तारीफ़ त निकिरंदी कान अथई, त अॼु मां पाड़े वारीअ खां वठी आई आहियां भाॼी, रोटी अॼु उन ठाही आहे त तोखे अॼु वणे थी ॾाढी। हाणे भाई करे त छा करे, तव्हां अहिड़ा कम ई न कयो। घोट खां पुछोसि या ॿियनि खां पुछो, पंहिंजे जीजाजीअ खां, मिटनि माइटनि खां, तारीफ़ उन्हनि खां ॿुधो। संत खां छा तारीफ़, हू अची वियो काफ़ी आहे, हुन ग्रहण कई काफ़ी आहे। पोइ राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न आया, उहे पेरे पिया ऋषिअ खे। पुन चरणन मेले सुतचारी, राम देख मुनि देह बिसारी। राम खे ॾिसी करे विश्वामित्र मुनीअ जी देह विसरी वई। हाणे इहो अलाए कीअं थींदो आहे, देह माण्हूअ खां इहो शरीर विसरी वञे कि मुंहिंजो को शरीर बि आहे। अनुभव करे ॾिसिजो कि कॾहिं ईअं थींदो आहे छा, राम साम्हूं हुजे ऐं असांखां शरीर विसरी वञे कि मुंहिंजी देह बि आहे, त ओॾी महिल कीअं महसूस थींदो हूंदो। ऋषिअ खे उहो लॻो, देह विसरी वई, सोचण लॻो कि यार धन भागी त हे गृहस्थी आहिनि, हे संसारी, असां झंगल में वेठा आहियूं ऐं भॻवान हिकु गृहस्थीअ वटि आयो आहे, राजा वटि, दशरथ वटि। भय मगन देखत मुख शोभा, जन चकोर पूरन सस लोभा। ऋषि विश्वामित्र राम खे ईअं निहारण लॻो हिकु टक, जीअं चकोर चंद्रमा खे ॾिसंदो आहे, हिकु टक पियो निहारींदो आहे चकोर। तीअं विश्वामित्र राम जे मुखड़े खे
ॾिसण लॻो ही उहे ऋषि मुनि आहिनि जिनखे कोई आकर्षित न करे सघंदो आहे। राम खे हिकु टक ॾिसे तॾहिं राजा चएसि थो, तब मन हर्ष बचन कह राओ, मुनियस कृपा न कीनिहूं काओ। चए थो, हे ऋषिवर, तव्हां मुंहिंजे मथां वॾी कृपा कई अथव। हाणे मूंखे ॿुधायो तव्हां कहिड़े कारण मूं वटि आया आहियो। के ही कारण आगमन तुम्हारा, कहो सो करत न लावूं ॿारा। तव्हां जल्दी मूंखे चओ, तव्हां जेको चवंदा मां देरि न कंदुमि, मां उहो कमु ज़रूरु कंदुमि। इहो बि हिकु विवेक सिखण लाइ थो मिले कि असांजे घर कोई अचे, असां पहिरीं त उनखे विहारियूं, हाल चाल पुछूं, पाणी पुछूं, छा खाईंदे, पोइ पुछूंसि कीअं आयो वहीं। ठीकु आहे, हूअं छा कंदा आहियो, छो आयो आहीं, अञा कोई घुसियो ई घर में, हा कीअं भला अॼु कीअं आयो वहीं, कीअं आई आहीं भला हिते अॼु। या कोई फोन करे त ॾाढा डायरेक्ट इहो पुछंदा आहिनि, अॼु फोन भला कई अथई, हीअं हिन टाइम फोन कई अथई, कहिड़ो कमु अथई। इहो विवेक रामचरितमानस सेखारींदो आहे असांखे। राजा बि विवेक सां पुछेसि थो, साईं तव्हांजो आगमन थियो असां वटि, तव्हां मूंखे ॿुधायो तव्हां हिते छो आया आहियो। इते रखूं कथा खे, वरी पोइ ॿुधंदासीं, पाण श्रवण कंदासीं। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय।